रायपुर में पहली बार बिलासा फिल्म अवार्ड होथे, आप मन ला कैसे लगत हे सर? जय जोहार। मैं आप सबला धन्यवाद देवत हूँ और छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे होइस हे कि राजधानी के अलावा न्यायधानी में पहली बार, संस्कारधानी में पहली बार अवार्ड होवत हे, बिलासा फिल्म फेयर अवार्ड। मैं एकर बर सब्बो ला बधाई देवत हूँ। जे मन ला अवार्ड मिले, ते मन ला तो बहुत बधाई, और जे मन ला नहीं मिले, ते मन तैयारी करे अगले बछर के कि ओमन ला अवार्ड मिलही। और जेन टीम हे, चाहे अखिलेश हो, चाहे सुनील हो, चाहे अउ कोनो हो, सब्बो टीम ला पूरा पूरा बधाई हो, झरा झरा बधाई हो। धन्यवाद। अवार्ड मिलथे ना, उत्साहवर्धन करथे, बाकी काम तो करते जाना है और अच्छा काम करते जाना है, ठीक है, और कोशिश करूँ अउ बने दे सकूँ समाज का, फिल्म इंडस्ट्री का। सर, बोलना चाहूँ कि ये अवार्ड फंक्शन अभी पहली रायपुर में होथे, सभी बिलासपुर में। आप मन ला कैसे लगथे कि कलाकार मन ऊपर का प्रभाव पड़ही ये फंक्शन से, कैसे कलाकार मन के आप मन कुछ बोल सकते हो? सब जगह होना चाहिए, छत्तीसगढ़ के हर शहर में होना चाहिए। काबर सारे अवार्ड बम्बई में होथे और रायपुर में होथे, सब जगह होना चाहिए। कलाकार सब जगह से आथे, कोना कोना से आथे। जब हर जगह होही तो मन के उत्साहवर्धन होही और कलाकार के नई खेप तैयार होही। धन्यवाद।